विच दोखाए दोला। छा पंहिंजो क़सूर सिर्फ़ इहो आहे त पाण ग़रीब आहियूं? मूंखे त लॻे थो दुनिया में सभ खां घणो ॾुख ॾींदड़ शइ गुरबत आहे, छो जो इन में मुहबतूं ऐं रिश्ता टुटी पवंदा आहिनि। जॾहिं अखियुनि में ॻोढ़नि जो कहत अची वञे, जॾहिं आवाज़नि खे ख़ामोशी जो अजगर ॻीही वञे ऐं हसरतूं दिल जी सेज ते फथकण लॻनि, उन वक़्तु ज़ख़्मी पखीअ जी आख़िरी रड़ में जेका तड़प हूंदी आहे, उन खे बेवसी चइबो आहे।